जियंव नहीं तोर बिना जइसे पानी बिना धान वो। थोरके दुरिहाबे मोर ले छूट जाही परान। पानी बिना धान। जियंव नहीं तोर बिना जइसे पानी बिना धान वो। थोरको दुरिहाबे मोर ले छूट जाही परान। तैं तो मोर तन के लहू अस, थोकन झन बोहाबे। तैं तो मोर तन के लहू अस, थोकन झन बोहाबे। वाह रे पगली, आज मोर बाबूजी के मया, मोर पत्नी के मया मोला धर खींच लाइस। अउ बड़ा के माया ला झन भुलाबे, झन भुलाबे बरहा के, माया ला रानी झन भुलाबे, झन भुलाबे बरहा के, माया ला रानी झन भुलाबे, बरहा के, माया ला रानी झन भुलाबे। बाबूजी। कोन रे? मैं हीरा दास हूँ बाबूजी। कोन हीरा दास? कइसन हीरा अस रे? तोर बेटा बाबूजी। मोर बेटा बहू घर म बढ़िया आराम करत हे। तैं कोन हीरा हंव कथस रे? हैं? चल निकल घर ले। मोर बेटा बहू मन घर म बढ़िया आराम विश्राम करत हे। अरे मैं आंव गा, मैं एदे सामने म हवंव। कोन अस रे? या, कस गा, अभी मैं हा घर म आवत हंव, अउ कइसे आराम करत कह सकता है? अरे मोर बेटा अउ बहू मन घर म काम धाम करके आराम करत हे, तैं निकल। राह ले, राह ले, राह ले। राह, मैं घर म देखांव। ए सियान का कथे? अच्छा। ओए! तुमन कते जल्दी उठ गे जी, मैं सोच रहेंव जी। मैं उठ गे? अरे मैं तो अभी आसा पागल, मैं कहाँ सोहंव? तुमन तो अभी सोए रहा जी, इतना जल्दी उठ के कइसे चिल्लावत हव? अरे मैं नहीं सोया, मैं अभी आवत हंव, मैं अभी दामापुर ले गाड़ी उतर के अभी घर म दुआरी पहुंचे। तैं अभी सोए रहे? त मैं रहे हंव। चल तो कथी देखा। अच्छा। वाह रे, तोर बात बाद म देखे हंव। ए कोन ए? अच्छा, ये बात हे। राह ले ले। कोन हे? कच्चा नींद म जगा देथे यार, बने ढंग से सोवन घला नहीं दे। अरे पांड़े! कइसे? ए भाई, तैं हाथ धो के मोर पाछू काबर पड़ गे जी? अच्छा। जेने मेर जाथंव, तेने मेर टप ले आ जाथस। मैं हा तैं जेने मेर जे हाथ, वाह। ते मैं आया। पंचायत म गेंव, पंचायत म पा गेंव तोहिच ला। हाँ। ये दे घर म आएंव, घर म पा गेंव तोहिच ला। ये काकर घर ए? जना मना तोर ददा घर ए तइसे। ए! पागल। नहीं, तोर ददा घर ए तइसे। हाँ, मोर ददा घर ए, मोर घर ए, पागल। मोर घर ए। तुम्हरे घर ए? हाँ, मोर घर ए। समझे? एक काम कर ना त भाई। हाँ। ये तुम्हरे घर ए ना? हाँ। तैं भीतरी आ जा। हाँ। मैं बहिरी आवत। अरे! तैं नहीं बहिरी आ, तैं खड़ा होय नहीं। एक कनी गोड़ हाथ ना डोलाबे ना। नहीं डरा दादा। गोड़ हाथ काट के फेंक देहूँ। हाँ, हो, हो। ओए! ए मेर आ। ये दर फांस गे रे पांड़े। ए मेर आ तैं। तोला अतका पहचान नहीं हे। तैं नारी अस। यही कहे गे रे मूर्ख। अरे! तोर जान सहित मार देहूँ। बंद कर ओला। शांत खड़े रह। तैं नारी अस, तोला धिक्कार हे। जहाँ तहाँ रह रहा। इही कहे हे मूरख। नारी नारी न रचे, नारी नरक के खान, नारी से नर होत है, दुर्भक्त प्रहलाद समान। ओ नारी कइसन होही, जे राजा हिरण्यकश्यप जइसे राजा, जे राक्षस रहिसे, तेन ला देवगणित कन्या कयाधु अपन पति पहचान लिस। अउ तैं राक्षसीन, पापनीन, नइ जानस तैं, नारी जाति बदनाम होगे। तोर चेहरा नइ देखंव दुश्मन। अरे, याद रख लेबे। इधर आ। गलती नइ होय, मोर से गलती होय हे, तोला माफी देहंव। ए मेर मारा में सत्यागा हे। अरे पाड़े। अब जा। सुन जाबे तैं ह। सुन मोर बात ला। आय। पकड़। आज के बाद न तोर चेहरा मत देखाबे, नहीं दुश्मन के चेहरा नइ देखावंव। जा तुमन घर ले निकल जा। अउ का के? मैं कुछु गलती नइ करे पाड़े। मोर पति परमेश्वर तोर ऊपर सौंप दिस पाड़े। त कइसे गोहड़ी सकेल के लेगंव हो? तैं गोहड़ी सकेलबे, हाथ तक कहूँ छोड़े। नइ छोड़ंव दादा। तोर हाथ दू टुकड़ा काट के फेंक देहूँ। चल निकल यहाँ ले। भारी आशीर्वाद देथस भाई गा, भगवान कसम। तोर आशीर्वाद म मोर 1 के 21 होत हे गऊ। अरे हाँ, तोर 1 के 21 होय रे, तोर 1 के 21 होय। वो तो बढ़ते जात हे गा, एको ठन घटत नइ हे गऊ। एक काम कर, अब मोर नाव लेके तोर चोला म दाग लगा दिस। बिल्कुल मोर घर वाला मोर चोला म दाग लगा दिस। सुन नोनी। मैं कहाँ जाऊँ? वही तो का सोचे ल होगे मोला। मैं कहाँ जाऊँ? जाहूँ त तोरे संग जाहूँ। हाँ? जाहूँ त ए भगवान, मैं अइसना जानतेंव त मरकीच बेचे नइ आतेंव, भगवान कसम हे। एक बात सही घला कहत हस तहूँ ह। मोर नाव लेके तोर चोला म दाग लग गे, तोर घर ले निकाला हो गे। निकाला? मैं तोला ए मेर छोड़त हंव आधा बीच म। दुखियारी लइका अस, कोनो मेर कुआं बावली म कूद के मर जाबे, फांसी डोरी लगा लेबे। मर जाहूँ, नइ बाँचंव। तेखर ले एक काम कर, तैं मर मुरा मत कोनो डहर, अइसे करी। का? दुखम सुखम चल चली घरे डहर। घर डहर जाबो त घर डहर के मन ह का सोचही, का समझही? लेग जा। अब हमार घर डहर, अब जउन बनही तउन देखे जाय, अब कइसे करबो अब? ले चला। हाँ। तुंहरे घर डहर जाय बर। चल, आ। हे भगवान, बजरंग बली के जाप करत जाय लगही, हाँ। हमर बढ़ियाइन के मूसर हे गा। वो बाजही त मोरेच पीठ म बाजही, मैं बतात हंव। ले आ। ले चल। आओ, सुन तो, ये दे हमर रस्ता म रेंगत हन। रेंगत हवन दे। आय ना भाई। रेंगत हवन। सियान मन एक ठन हाना पारथे, बढ़िया बढ़िया गोठ ल गोठियाथे। का गोठ ल? जइसे रस्ता म कहूँ रेंगत रेंगत जात हस के गाड़ी मोटर म जात हस, आय ना भाई, रस्ता म कहूँ मंदिर देवाला कुछ बर गे देव स्थान, कतको जरूरी काम रहा अड़ही, कम से कम 5 मिनट खड़ा होके ओखर दर्शन कर ले, अइसे कथे सियान मन। कहिथे तो दई। कोनो मेर रामायण भागवत अइसे होथे। तभो दर्शन कर। कतको इमरजेंसी काम हे, 5 मिनट खड़ा होके राम कथा ल अपन कान म सुन ले, अइसे कथे सियान मन। हाँ, हाँ। हैं? देख, जेन हम रस्ता म रेंगत हन ना, ते रस्ता म इतना सुंदर संतोषी माता के मंदिर हे। ना भाई। हाँ, एकदम फुरमानुक देवता आय ओ हा। हाँ। अउ तहूँ दुखियारिन, महूँ दुखियारा। हाँ। आय ना भाई, त अइसे करबो, अब काबर संतोषी माता के मंदिर ल ढांक के जाबो? नहीं जावो। एक कनी नमन भजन पाँव ऊपर लेतेन, दर्शन कर लेतेन, अइसे कथंव। हाँ, वो। हैं? त तैं इही मेर रहिबे, मैं नरियर धर के आवत हंव। हाँ। हैं? त मैं यही मेर। त मोरे संग म कहाँ दुकान जाबे? संगे म जा, मैं नहीं हुए दुकान जाबो। ये आदत लागत हम हे, अड़ही दुकान हम दू ठन नरियर धर के आहां गऊ। हाँ, अब एक के दरी चघाबो, अउ जेन मांगही, जेन लगही तेन मांगबो ओकर करा। त मैं इही मेर। हाँ, त इही मेर रहिबे, माई लोगन जात कहाँ जाबे मोर संग म अभी? देख तो, पहाड़े हतका टाइम हो गे, मैं मरकी ल बेच के आवत हंव केहे हे, तेखर अभी ल पता नहीं हे, अभी तक के नहीं आए। चल भाई, अउ एला भुलवार दे, संतोषी माता के दर्शन करबो कहिके। अउ इहाँ अंतोषी संतोषी के मंदिर नहीं हे रे दादा भाई। ओ कनेर तरी एक झन बइठारे हे, तेन संतोषी माता ल धरे लगही मोला। ओला छोड़ थोड़ू दिही। कस गा? अरे दिही नाली मेर तो कर रहे, इडहर बोहा गे का गा? वही मुहाटी म देखिहा ते एकाक झन पड़े थोरे हुई मेरा। ले बता। मत टरबे में ले, मत टरबे केहे रहे। अब कहाँ जाके घूम? अतका टाइम हो गे, पांड़े ह अभी नहीं आते। पांड़े? ए भगवान, मैं कोन बइला भैंसा म टकरा गेंव, का कहत रहे? कइसे अतका टाइम मांगे, बेचा गे मरकी? मैं तोर कहे रहे नहीं, मरकी बेचाही तहाँ तुरंत हाँ कोई। बेचा गे? बेचा गे। तो चल तो जल्दी। हाँ तो कसवा? काय? अरे दादा रे, तोर कपड़ा बदल गे, तोर रंग रूप बदल गे। कोनो घर म खाए पिए ल दे दिन का तोला? त छट्ठी वाले दइस हे साड़ी ला। नहीं मान। त? ये साड़ी घला दइस हे? हाँ। अउ तोला खाना उना घला दइस हे? सब दइस हे कुकरी साग म। बिहनिया महूं लेगबे छट्ठी घर म। हाँ। तोला साड़ी दे हे ना? हाँ। मोर बर साया मांगबे। नहीं, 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 नहीं। कहाँ तोर बर? ओ, कुर्ता पैजामा मांगबे। हाँ। हैं? तोर बर अभी एक ठा कुर्ता मांग के लाने हंव। हाँ, ठीक करे, चल। चल। अब दुनों झन रेंगत हन। हाँ। कतका सुघर लगत हे। बहुत सुंदर लगत हे। है ना भाई? हाँ। निंगापुर म त हमन ले बड़े आदमी कोनो नहीं रहा अब वो। हाँ वो। हाँ, हमर फैक्ट्री चलही देखबे। हाँ। ओ कोन हे? कोन हे? ओ कोन हे? ओ कोन हे? ए कोन हे? पांड़े, तोर समझ नहीं आवे, एती बर आ कहिथंव ता। ओ कोन हे? हाँ। हाँ। अबे कोन हे? एती आ तो तहां। ए लिबलिबहीन बानी ह कोन हे, आय? तोर तीर म कइसे ओधे लेवत हे? ला, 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 देखा, देखा, देखा। राम, राम, वो बेरा पंग पंगा। ये बदक कोन हे? ये वो? ये बदक का? कोनो कुकरी कहाथे, कोनो बदक कहाथे, मोला बधिया कहि दो। तो ये ले का बदक? चल, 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 चल। पांड़े, तैं एती बर आ। दादा, मोर डेना पूत का जाए भगवान। तोर समझ नहीं आथे, हाँ? काय? चल घर जाबो। जाबो, जाबो, जाबो। ए कोन ले? हाँ, मोला सांस लेन दे तेखर। पांड़े, टाइम होवत हे, चल घर जाबो, जल्दी चल। बता ना ता। तुमन दुनों, दुनों काबर झगरत हव? हाँ, तैं अपन डहर खींचत, तैं अपन डहर खींचत। ए कोन ए कहिथंव? तुमन का कहत हव मोला? मोर बारे में का कहत हव तुमन? तोला अपन मानत हन हमन। हाँ। अब मैं तोला अपन मानत हंव। बस, बस। जय गोसैया। वाह, तोर देवता। तैं कहत हस मोर पांड़े। मोर पांड़े। तैं कहत हस पांड़े, तोर समझ नहीं आया। तैं कहत हस मोर पांड़े। हाँ। तुम एकदम अड़ही हव। ना मैं तोर पांड़े हंव, ना मैं तोर पांड़े हंव। ता? मैं दुनों पांड़े हंव। दुनों के हमर पांड़े हस। दुनों पांड़े हस। हाँ, देख, अच्छा ध्यान से सुनो, झगड़ा मत हो, झगड़ा में कुछ मिलने वाला नहीं है। हाँ। देख, कहानी ल बताहूं तभे समझबे। सबले पहिली एखर सन मुलाकात होइस। हाँ। कहाँ? पंचायत में। हाँ। ये बिचारी कुछु नहीं जाने। नहीं जाने। अरे, एहू गंगा जल सही पवित्र हे वो। हाँ। महू गंगा जल सही पवित्र हूँ। बिना मतलब के एखर चोला म दाग लगा दिस। हाँ। बड़ा भड़ मार के बिचारी मोर जाके दिस। मैं कहेंव भगवान आधा बीच में छोड़ा था, फेर ये कोनो डहर जाके मर मुरा जाए। हाँ। अउ जइसे तोर ऊपर कहानी बीते, तइसने एकर ऊपर बीते हे, अउ हाँ। तोर ऊपर बीते, तइसने एकर ऊपर बीते। एकर ऊपर बिना मतलब के चोला म दाग लगा के, हाँ। मार पीट के बिचारी ल खेदे हे वो। नोनी। तेकर सेती दूनों झन मोर संग म जात हव, अउ हाँ। कोई लड़ाई झगरा वाले बात मत हाँ। पाड़े। आय? कुछु गलती नहीं होय। अरे राम, राम, राम। घर में जाबो। जाबो। चलो। चला। चलो। चल नोनी। हाँ। चलो। मजा आथे मोला तोर संग। जिवरा गजब दुख पाथे, जिवरा गजब दुख। तोर संग अकेला में बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे मोला तोर संग अकेला में बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे मोला तोर संग अकेला में बड़ा मजा। आगेन पाड़े। आगेन, आगेन, आगेन। इही में रहा ना। इही में रहा। हाँ। अउ सुन। ई तुँहर घर हे ओ? इही आय मोर घर। हाँ। अउ तुमन अब रेंग के धुर्रा गोड़ आय हव। आय हन तो दई। अउ धुर्रा गोड़ मोर घर म घुसरिहा मत। नहीं घुसरन। खतरा देवता हे मोर घर म। कंकाली। यो दादा, चुहक दी। मैं जंवारा वाले हंव। लेवा। देख, कोनो मनखे पानी धर के आहे ना, हाँ। त ओला तुम कुछ मत कहिहा। हाँ। पाँव परत हन दीदी भर कहिहा, हाँ। हाँ। देख, बात ल बिगाड़िहा मत, मनी जान। नहीं बिगाड़न दई। जय बजरंग बली, भगवान बचा लेबे दादा। दीदी, पाँव परत हन कहिबो। हाँ वो। हाँ। अरे नहीं सुनत का वो? ए रे बिगड़े पोंगा। अले या, राम राम के बेरा मा कोन आवाज लगावत हे? ठाकुर आहे तो दाढ़ी ल बनवा ला। मोर भाखा। रहा, दरवाजा ला खोल के देखा। भाखा घर नहीं मोर घरे। बढ़िया ही। पाड़े। कइसन जल्दी आरो ल भुला जाथस चिन्हे बर? आरो ल का कहिबे ओ, आज छट्ठी घर म आहे सगा पहुना म। त कइसन थक गे हस जो बइठ के पानी देथस, पाँव परथस? हमन माईलोगिन के जात मन हा बइठ के पानी नइ देबोन। सुग्घर अकन ले तुँहर जय जोहार नइ करबोन त कहाँ ले बनही? हाँ, ठीक, मैं भुला, मैं गोदी उदी में चल दे रिहिस, का कहत रहे हो? हाँ, गोदी में जहाँ। बढ़िया प्यास वास। अब केहेंव तेन कहाँ हे? अरे, अरे। अई, मैं मंगा हँव तेला ओ। ए, हाँ, काय मंगास लइका मन कस मोला भुलिया मत। लइका मन कस नहीं भुलिया रहत तोला। मैं तोर मेर का मंगा हँव, सुग्घर अकन ले लक्ष्मी ले आबे के केहेंव। ला, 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 ला। हाँ, ला, ला, ला। लाए, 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 लाए। लाए, हाँ, ठौका बात हे, बन गे, बन गे, बन गे। अड़ही। काय? तैं केहे रहे तेन बात ह सही चे। हाँ। त तैं एक ठन केहे, मैं दू ठन लक्ष्मी लाए हँव। अई, दू ठोक लक्ष्मी वाला। दू ठन लक्ष्मी लाए हँव, ईमान। ले बढ़िया हे ओ। दू ठोक लक्ष्मी हे। हाँ। एक ठोक छोड़ाही त एक ठोक जमनही। ए ह कइसना लक्ष्मी कथे दादा? एक छोड़ाही त एक जमनही, एक छोड़ाही त एक जमनही। एक काम कर। का हो? ये लोटा धर। अउ वो नहीं है का? देख, हाँ। कोनो मेर ले लक्ष्मी आथे, तोला आदर व्यवहार से घर म लाना चाहिए। सही बात हे या पाड़ी। है ना? काय के सेती जानथच ओ? हाँ। लक्ष्मी आवत हे, मतलब शुभ आवत हे हमर घर म। हाँ। सोना चांदी धन दुबानी के कोई के कमी नहीं होवय। नहीं होवय, नहीं होवय, वो तो पैसा कौड़ी की। हाँ, देखबे, दना हाँ। निंगापुर म हमन ले बड़े आदमी कोनो नहीं रहय अब वो। हाँ वो। कई झन ला व्यवहार दे हम अब। व्यवहार देबे तैं हा वो। अरे, अड़ी देखबे तो बैटरी चलही हमर। ए दे, जा अगरबत्ती देखा देबे, पानी उँछ देबे। आदर से लाबे तेन लक्ष्मी ह फूरथे। आय ओ, सही बात हे पांड़े, ए बात ला मैं नइ जानत रहेंव या। हाँ। आज तैं बता देस, आदर से ओकर आरती सम्मान करहूँ। सुंदर अकन ले पानी ओरख के लक्ष्मी ला घर भीतर लाहूँ जोड़ी। जा ना जोड़ी। हाँ। देख तो बहिनी, तुंहर घर जावन त ठेलका लुकावत, दइहा लुकावत। अब मोरो घर दू दी ठोक लक्ष्मी आही। महूँ लुकाहाँ दोइहा ला, महूँ लुकाहाँ दइहा ला। अउ लेवना ल कहूँ कहिबे त तुमन ला नइ देवंव। जात हंव। अई लक्ष्मी लाए हे हमरो पांड़े ह। अई दूध नइ दिही, गोबर नइ दिही, दूध नइ दिही, मही नइ दिही, दही नइ दिही, एक चोता गोबर ला तो दिही। दू ठोक लक्ष्मी नइ हो फूफू, त दू ठोक म कम से कम एक ठोक के ना गोबर गैस बनाहा, अउ एक ठोक के ना छेना थोप के पांड़े के मुड़ी लेसहा। ओकर में छेना मांगे ल जाथन। अइये पांड़े वा! हुमेल दिस की करत हस? कस ओ? तैं दू दी ठोक लक्ष्मी खड़े हे के किथस? त कहाँ ओमे लक्ष्मी हे बा ओ? हाँ। का ए? पीते नहीं है, नहीं, ये मैं तो साइड में खड़े छे हो ना। आई? आरिस हवे। सोची, ऐसे सोची, चल दे दई। हाँ, उसने समझे। उही। सही हो। हाँ। हाँ। आई, आई, आई। आई, ये पांड़े! कस ओ? मार जनम ना, बरदी ह धसथे, त दुहानी गाय ह आथे ना, लंग, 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 तइसे बरोबर तर, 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 तर अंदर के भीतरी में खुसर गे। पाँव पलिस, पाँव परत हंव दीदी कहिके। दीदी कहिस हो? हाँ। त तोरे मइके के होही भाई। चुप रह। मोर मइके के ला मैं नइ चिन्हंव। त वो तो मोर मइके परवार के नोहय वो। नोहय वो? हाँ, हाँ। त कुरिया म घुसर गे? खुसर गे, दनदन ले अंदर भीतरी देवता खोली म खुसर गे। देख बढ़िया, हमन गरीब आदमी हन वो। हाँ वो। मरकी घघरी बेच के दू पैसा, चार पैसा धर रहिथन। हाँ। त छेना मन म माढ़े रथे। सही बात हे वो। घर तो लिही का देखत हस, निकाल के फेंक ना वो। हाँ। रहा वो अब जा। ए नोनी। का हो गे? एती आ, बाहिर निकल। काबर दीदी? अता तैं हाथ निकल रे दुखाही। त बताबे काबर? अता तैं हाथ निकल। का हो गे पहिली बता तो। कस ओ? क्या दीदी, क्या हो? जना मना दुहाइनी गाय ह। हाँ। अपन बछड़ा बर आथे दनदन दनदन तइसे अंदर मया खुसर गे। ये दीदी तो कैसे? त ठेकवा लेबे, ते क्या गोठिया दइहा लेबे, धन मइहा लेबे, धन कनौजी लेबे। दइहा मइहा कनौजी रखे रही। दइहा में रख बहिनी। हमला ना। वो तो, ओ का लगाए हो? आई, लाई, आई ते ना। का लागे? हाँ। का लागे तोरो? ओहा मोर पति परमेश्वर, मोर गोसैया, मोर डउका ए। पाड़े हो। हाँ। उही पाड़े हो। हाँ। उही पाड़े हो। हाँ, मला। नाने हे। त नाने हे बने करिस बहिनी, त बाहिर म रहिते, का दिया का चुकिया ले बर हे तेला मोला बताते हो। हमन दिया चुकी ला लेन नइ आए हन वो, ओ हमला धर के नाने हे, अउ एक ठा कमरा ला सौंपे हे, अब घर हम रहिबो च हमन। अये पड़े! का सो? तैं हा ए मन ला लाए हे बर। त फेर मोला काबर तैं हा रखे हस? का कहत रहिन ओमन हा? ओमन ह कहाथे भाई, हाँ। ए घर मा पांड़े बर हमन आए हेबन। अच्छा। तैं कोन आस? तोला का हे? का दिया लेबे? अच्छा। का चुकिया लेबे? का दइहा लेबे? का मइहा? हाँ। हाँ। कस वो, तोर रहत ए घर में ओमन सियानी करे। ये मन हो। ए घर के सियान तैं, मोर सियान तैं। हाँ। आय देखत हस, निकाल के फेंक ना। तुमन हा मोर घर ला बिगाड़े बर। सीताराम, सीताराम, सीताराम। सीताराम, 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 सीताराम। सीताराम, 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 सीताराम। कस ओ, एकरे बर मोर बारा गिती करे बर तैं लाय हस? आय? निंगापुर के मन सुन ले रहो, मोर घर म 24 घंटा के रामधुनी माड़े हे हो। हाँ, मैं रामधुनी गावत हंव। तोला शरम नहीं लागे? ए मन कोन हिसाब से आए हे तेला बता। मोर जी नहीं बांचत दादा। ये बड़े। ओ। तोला रखना हे कि नहीं रखना हे? कहाँ जाही ये हा? रुको, रुको, रुको। तोला रखना हे कि नहीं रखना हे? ये मोर वाले हे। एक काम कर पंडित। अइसना हम मोर जीव चल दिही एकाक दिन। हाँ? कुछ मोला रास्ता बता जिए के वो। अब मोला मैं नहीं बतावंव। पांड़े। ओए। चाक माटी एती माढ़े। हाँ, काय? मैं तोर बिहइया। हाँ, हाँ, हाँ। अउ अइसना कहूँ करबे, हाँ। मैं जात हँव अपन मइके। त काबर जाबे? ये वो, त लइका धर के काबर लगथस तू? झन जा बेटी वो, झन जा दाई, मत जाबे, चॉकलेट देहूँ मैं तोला। लइका धर के जहाँ। चल बेटी, आवो, हाँ दाई। हाँ? दू दी झन अउ बना के ला ले हस। जा दाई। ये रोक के डरवावत हे भाई, वो टूरी हा। अपन हा जाथे, जाथे संग म लइका लेगथे रे। काबर नहीं लेगहूँ? मोर लइका हे, मैं 9 महीना कोख म बोहेंव। हैं? एक काम कर। का? ए घर ले तोला नहीं निकलना हे। ए घर ले ई मन ला निकालना हे। एक काम कर। ए मन ला निकालना हे। ए मन ला निकालना हे। त सुन। हाँ। एकर मन के साथ म हाँ। मोर खाना पीना नहीं जमय। नहीं जमय? मोरो नहीं जमय। मोरो नहीं जमय। ओए! तो कब के कहा था ना? कहाँ गए? तैं मैं एक ठे कुरिया में रहिबो, अलग खाबो। अलग खाबो? अलग। बने। हाँ? तैं मैं ऊपर में रहिबो। अलग, अलग खाबो। अलग खाबो। हाँ, तहन गिद्ध मसान कस लड़हू तेन हमला सुनावय। अब मोटा हाथ होकन वो गऊ। हाँ। तीन ठन करहइया के साग खाय ल मिलही। एती आ तो। एक कनक म एती खींचत हे, एक कनक म एती खींचत हे। हाँ। बेरा ह पहावत हे, मैं डायरेक्ट लेत हंव। ओही लतमा तो कहत हे, तक मानत नहीं रहे। त सुन, हाँ। अइसन म नहीं बने वो। का बता ना भाई। गांव के ना हाँ। चार सियान हवय, पंच सरपंच महोदय। हाँ। तेन ला बला, माई पिल्ला ला। हाँ। तेकर बाद म बनव कहाँ बनही, काकर गलती हे अउ काकर नहीं हे, तेन ह चीट अउ पट होही ना। कुतिया। अरे! वो मोर पहली बिहाई हे। मतलब मही खौरी हो गया। तैं दूसरे ही हे। एक काम कर। हाँ। तैं कहे तेन सत्य बात कहे। पंच के मुंह ले परमेश्वर बोलथे कथे। सही बात हे यार। गांव दू झन सियान ल बला लेथंव। दूध के दूध, पानी के पानी उही मन करही। हाँ यार। अरे जल्दी आ, कुकरी साग छूट गए यार। आओ, अउ सुन। काई? मैं ह एदे जात हूँ सियान बनाए ला। हाँ। अउ तैं एक सरुआ देह के आदमी अस। हाँ, झिटी असन दिखत हस। सिंगल हड्डी के, ओमन तो भैंसी भैंसी हे। ओखर में लागबे झन। बगारे। अउ तैं ह ना दोखर में ते खस्सा के जाबे। हाँ। ओ दोखर में झन लगबे, वो 10 चकिया ट्रक आय, चपकी दिही। त सुन ना, 10 चकिया ट्रैक्टर झन समझबे। पतली देख के लड़ा झन, मोट्ठी देख के घुचा झन कहिथे। अरे मोट्ठी ले एक घन चपकहा ना ते उठे बर लेते होही। ले जा जल्दी गांव के पंच सरपंच ला बला। त मोर घर के पाया हा वो मंडल घले डोले हे दादा। सबले पहिली वो मंडल ला लाहूं, अउ उही डहर ले सरपंच ला धरात हंव। त जाओ वो मंडल ला। झन मारो जी, झन मारो ना, पोस परेव ना ला झन मारो ना। मारो गा, झन मारो, झन मारो ना। पोस परेव ना ला झन मारो ना, पोस परेव ना ला झन मारो ना। मंडल घर म हस गोय। कोन हे जी? मैं पांड़े तांव दादा। पांड़े? ओए। कइसे पहुंचे हस? अरे, यही पर आते थोकन एकदम जरूरी काम रहिस हे। महूं तो अभी रामायण पाठ म बइठे हंव। हाँ, हाँ, ले का हो गे। अब गांव सियान अउ दादा, छोटे बड़े सबो झन तुंहर मेर आते रहिथन। मोरो काम पर गे दादा, या काखर चूरी उतर गे दे। तोरे उतरिस होही। हमार घर होती त हमार घर उतर गे। तुम्हार घर चूरी उतरे होते। राम राम मालिक। राम राम, राम राम, राम राम। का काम हे बता? अब तैं गाँव सियान हस। हाँ। एक ठन काम लेके आ रहेंव मालिक। का काम हे? वो का हे, मोर घर ह छेम हे, जानत तो हस। हाँ, हाँ। त एक ठन पूछना रहिस तोर परिवार के बारे म। अच्छा। तोर बेटा मन के झन हे गा? एक झन एकलौता हे गा। एक ही झन हे ना? एक ही झन हे। बने पढ़े लिखे का मंडल? हाँ, बने पढ़े लिखे हे। हे ना भाई? हाव, हाव। कोनो समय से फारम उरम थोड़े अइसे दे रहिस पढ़ते पढ़त। नौकरी के? हाँ, हाँ, हाँ। हाँ, दे रहिस हे ना। वाह, तुम्हर किस्मत खुल गे। आय? तोर किस्मत खुल गे मंडल। वाह। बुढ़त काल म सुख पाबे गा ईमान गऊ। अच्छा। तोर बेटा ला मास्टर के नौकरी मिल गे। हाँ, हाँ। हव। अउ कागज ह आ गे हे, हाँ। मोरे घर म माढ़े हे। डखार ह छेम मोरे घर छोड़ के चल दिस, जरूरी काम हे। अच्छा। हाँ, तो फारम के बहुत पढ़ाएंव पांड़े। हाँ, हाँ, ले का हो गे दादा? बहुत पढ़ाएंव, 12वीं म 12 साल ले फेल हे गधा ह। तब वो नौकरी के फारम ला चला तुमन ले आहा। कइसे टाइप के फारम पास होके आ गे तेन गजब भागे। हाँ। त एके झन जाहूं? नहीं। हाँ? तोर दस्तखत रही, ओमा तोर बेटा के दस्तखत रही। अच्छा, अच्छा। उही मेर सरपंच अइसे सील लगा हे। हाँ, सरपंच ला घलक बुलाए लगही। हाँ, मैं लेगहूं ना। हाँ, चलो, चलो, ठीक हे। हाँ, चलो। तोर बेटा ल भुलियार के ले आ। हाव, हाव। ए, हीरालाल। कइसे बाबूजी? तैं पढ़ते पढ़त फारम डाले रहे बेटा? हाँ, डाले रहे। मास्टर के? हाँ। तो वो पास होके आ गे हे कहाथे। मैं नौकरी नइ करंव, समझे? हाँ। मैं किसान के बेटा हंव, मैं किसानी करिहंव, नौकरी से मोला मतलब नहीं। नहीं बेटा, किसानी ह तो अजर अमर हे बेटा, वो किसानी के जड़ ह कहीं से नइ कटय। हाँ। ये नौकरी ह बहुत मुश्किल म मिलथे बेटा। अरे छोड़ ना नौकरी ला। नइ करंव नौकरी कथे पांड़े। त ये निंगापुर म कोनो गरीब लइका के नाम हम ट्रांसफर करवा देबो। अइसे? तनखा कतका रखे जानथस? कतका हे? एक महीना के 40,000। 40,000। आज कौन से गड्डी बनथे? 40,000। 4 महीना के पैसा ल मुड़ सेरिया धर के सुतबे गऊ। अरे दादा रे, बेटा मान जा रे, 40,000 वेतन महीना बनथे कथे। अरे 40 नहीं, 80 बनही त मैं नइ मानंव कहत हंव ना। हैं? मान ले बेटा। चल। देख भाई, तैं जादा जिद करत हस सियान होके ना, हाँ, हाँ। तोर बात ल मान लेथंव। का हे? ले चल। बुढ़ात काल म महूं नौकरी के पैसा ल खा लेतेंव, तोर कहा। ले चल, चल, चल। हाँ। चल। फंस गे डोकरा पैसा के लालच म। ए, सरपंच भैया, राम राम गा। अच्छा, राम राम। कइसे पांड़े? अरे तोरे मेर आए हंव दादा। कइसे आए हस गा? अब मोर घर डहर आ जाहू वइसे चाय पानी बीड़ी माखुर पिए ला। अइसे का? हाँ, हाँ। ले न ठीक हे, का होय? मैं छट्ठी जाए न हो दादा, आए तो चार चार झन लइका मैं खुद मारत हंव। वाह, त का के कहिथस जी? वो का हे, पड़िया झन एका दूधी बात झगरा हो गे हन। अच्छा। अउ तुमन गाँव के सियान हो गा। हाँ, हाँ। आके कन समझा दू दादा। ले न का होई? अउ थोकन जल्दी आवा। हाँ, हाँ, बिल्कुल जल्दी आ। ए, पांड़े? ए, राम राम दादा, राम राम, राम राम। बइठ, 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 बइठ। अरे दादा, अहो भाग्य, सेवरी कुटिया म राम बरोबर आए। वाह, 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 हाँ, हाँ। समय नहीं है ना, हमला ज्यादा समय नहीं। सरपंच नहीं आए ना? हैं? सरपंच नहीं आए। अच्छा। अच्छा, हाँ, बड़े आदमी हो दादा। अउ पांड़े घर म राख, खपरा, माटी पाबे, धोती सना दे रहिबे, मैं नवा चटई लात हंव। हाँ, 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 ला। हाँ, अभी मंगाए हंव बिलासपुर ले। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। तहीं बइठबे तो ओखर उद्घाटन होय। हाँ, हाँ। आओ। ये नवा चटई बिलासपुर ले लाए हंव। जरूरत पड़ही तो तुमन मंगा लू फोन करके। अच्छा, अच्छा, ऑनलाइन में आए का? ऑनलाइन में आथे वो। अरे सरपंच दादा, राम राम। हाँ, हाँ, कइसे? ये दे, तहूँ पहुँच गे। हाँ। गाँव के सियान मन घलो दे आए हे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। का बात हे, बता भाई। चलो। चाय जल्दी ला। सरपंच जी, जय राम जी। जय राम। जय राम, राम नोनी मन ला धर के आ, सियान मन आ गे। अरे, नोनी हो। अइसे कहिबे, गाँव सियान मन आए हे, चला पाँव परहू, तहाँ तुमला पैसा धराही कहिबे, जल्दी आहू। ए नोनी हो, सुनत हव बहिनी, गाँव के सियान मन ह तुमला देखे बर आही बाय। चला बहिनी, मुँह ल देख ला, सुघर अकन ले पाँव ल पर ला, तुमला पैसा धरा ला हे ओ। सियान मन के पाँव परवा। पता है, बाप पर बेटा पर ही भोकवा। खुश रह पड़ियाइन, खुशी रहो। खुश रहो, खुश रहो, आनंद रहो। जय हो, जय हो, खुश जय हो, तोर ज्यादा जय हो। हाँ। घर म खुशी रहो। घर म तीन झन रहिथे, माँ कसम घर ह गद बोलथे गऊ। नहीं। 3000 महतारी बंदन म आहे अब। दू झन के पाँव परिस हे। हाँ। तो मन सुघर ले पाँव परवाइस हे। त का हो? कइसे दूरिहा खुश? वो का हे, वो मनुख बाहिर हे, वो आदमी हे। सरपंच दादा। हाँ, हाँ। ए दे, अब मैं बलाए हंव तेखर मतलब ल सुन। हाँ, बता। मैं ह पड़ियाइन संग झगरा नहीं होय। हाँ, का बात हे, बताबे, जानबो भाई। बात अइसे दादा। हाँ। हम तुंहर गाँव म दू झन बसे हन, मैं अउ मोर पड़ियाइन। हाँ। लइका मन तो नान नान हे। हाँ। अउ परिवार देखत होबे, तेखर बारे म तुंहला जानकारी देवत हंव। हाँ, ओखरे बारे म जानना चाहत हंव। हाँ। हाँ, हाँ। मैं गेंव एक दिन मरकी बेचे ला। अच्छा। मरकी बेचे रेंगेंव त मोर पड़ियाइन कहिस, "देख पांड़े, दिन भर मरकी तैं बेचबे। हाँ, हाँ। अउ दिन भर म नइ बेचाही, जिहाँ सांझ होही तिहाँ रात रहि जाबे।" हाँ। दिन भर बेचत बेचत गेंव मालिक। हाँ, हाँ। गाँव निकलती पंचायत मेर दिन ह बुड़ गे। अच्छा। बुड़ती डहर ला देखेंव त बेरा ह अइसे टेक दे रहय। हाँ। पड़ियाइन के गोठ के सुरता आगे मोला। हाँ, हाँ। हे भगवान, रात के रस्ता झन रेंगबे कहिके। हाँ, हाँ। मैं ह, हट! आछी कोको बानो ओ डहर हे। आछी हे में नहीं हे, वो दल पूरा कोको डान बढ़ा रे। हाँ। अब मैं ह पंचायत म सूत गेंव मालिक। हाँ, हाँ। अब सोए मरे दादा। हाँ। का होइस, का गइस, कौन आइस, तो मैं कुछु नहीं जानंव। हाँ। अच्छा चेचकार के दे बाबू, मोला मारिस बदाबद। अच्छा। हव, झकनाक उठेंव। हाँ। झकनाक उठ के देखथंव, त इही भर नहीं रहय। हाँ। एक झन अउ रहय। अच्छा। हव, ए दे नोनी, उठ वो, पुक्की। ए नोनी। अच्छा। इहू ल बदाबद मार दिस। हाँ। महू ल मार दिस दादा। हाँ, हाँ। अब मारे के बाद का कथे? अरे पांड़े! एला चल अपन घर म लेग। हाँ। एला काबर मारिस अउ कइसे मारिस तेखर बारे म नहीं जानंव दादा भाई। हाँ। एकर नियाव पहिली टोरा। कइसे बाबू? कइसे सियान? का बात हे, कइसे तेला तहूँ बता डर। तोर बात ला, वो अपन बात ला त रख दीस। सियान। हाँ। मोर बाबूजी ह मोर खेत जाय ल बोलिस। हाँ। मूंग ला देख के आबे कहिके। हाँ, हाँ। ए हमर प्लाट म कांदी लुवत रहे। हाँ। मैं एला कहेंव, "तैं कांदी लुवत हस?" हाँ। "काखर प्लाट म लुवत हस?" हाँ। "हम नइ जानन, कांदी लुवत हन।" हाँ। मैं कहेंव, "प्लाट मोर ए, मोर बाबूजी प्लाट ए।" हाँ। ऐ, तैं कांदी ला तैं बांध के अमरा कहेंव। हाँ। कहिस, "मैं कांदी ला बांध के नइ अमरावंव।" नहीं, मैं कहेंव, "500 रुपये डांड़ी, एक बोझा म 500 रुपये लेवाहूं।" हाँ। नहीं तो सियान मन मिले के तोला डंडवाहूं कहिके। अच्छा। अउ ओखर बाद कथे, त ए ह मोला प्रेम से फंसा लिस। अच्छा। एखर मोर प्रेम होगे। हाँ। एला मैं बुलाएंव। हाँ। स्कूल म आइस। अब ये दुष्टिन ह। हाँ। पांड़े संजाक। एक ही मेर। हमर गांव म एक बोझा कांदी कतेकन डांड़ बांधे हे मालिक हो? एक बोझा कांदी कतेक मन 100 रुपया हवय। दे दे, नवा नियम बना हे, 500 रुपया। ये हाँ। निकल डरवा दे। एक दिन के बात हे सरपंच दाऊ। हाँ। देख, मैं बात ल बतावत हंव, आप मन के गाय गरुआ बर कांदी लुक मैं हरदम लानत रहेंव। हाँ। ओही म बनी भूथी करके मोर जीवन यापन होत रहिस हे। हाँ। पूरा हर चीज ला तुमन मोर पूर्ति करत रहव। हाँ। मोर तो दाई ददा कुछ नइ हे। हाँ। नानपन के तुमन मोहिल पाले हव। हाँ, हाँ। एक दिन मैं कांदी लुए ल गे हंव, कांदी लुवत रहंव, ए आगे। हाँ। ए काखर प्लाट ए, काखर ए, कइसे लुवत हस? मैं कहेंव, हाँ। ए ह चिमनी मंडल के गा, तोर बाप के थोरे के, कहि डरेंव। हाँ, हाँ। ओखर बाद मैं कांदी लुएंव, कांदी लु के ना, बोझा बांधेंव, बोझा बांध के जइसे अपन घर जाए बर निकलेंव ना, हाँ। त फेर ए पहुंच गे। हाँ। ए कांदी ल काबर लुवत हस, कइसे लुवत हस? चल डंडवाहूं तोला, 501 रुपया डांड़ लगही। हाँ। गांव के सियान मन में कहिहूं अइसे कहत हे, मत 500 म कै ठा जीरो लगथे, तेनो नइ जानव गा कहेंव। हाँ, हाँ। त फेर ओला कहेंव, त फेर ए मोर संग प्रेम कर। हाँ। त मैं कहेंव, मोला प्रेम उम करे नइ आय गा। हाव, हाव। हाँ। मोर संग प्रेम कर, हाँ। मोर संग प्रेम नइ करबे, तोला फंसा दूहूं, तोला मार पीट दूहूं, अइसे कहिस। त डर म का करंव सरपंच दाऊ, प्रेम करेंव। अइसने मोला 4 बजे मिले बर बलाइस, हाँ। पंचायत भवन म। ओखर बाद हाँ। शादी बर, त शादी नइ करन देंव, दुनियादारी के मोला बिकट घुमाइस फिराइस। हाँ। ओखर बाद 4-5 बजे तैं मिले बर आबे पंचायत भवन के। हाँ, हाँ। 5 बजे आएंव, अब ए सुते रहय पांड़े ह। हाँ। अब मैं इही सुते हे कहिके, सुते नींद ला काबर उठांव अइसे कहिके, हाँ। नइ उठाएंव, ओखरे तीर म जाके सुत गेंव। हाँ। त तैं दूसर संग जीथस अइसे कहिके मोला इतना मारिस पीटिस, बहुत ज्यादा मार पीट के पांड़े के संगति लगा दे रहिस दाऊ। अच्छा। यही बात हे। ए हा सब गलती हा तोर ऊपर हे। ए ह ना, बिहाव हो गे नहीं, अइसे कहिके पूछेंव, नइ होय मोर बर बिहाव कही। नहीं होय कही। हाँ। अच्छा, अच्छा। ए कोन हे बाबू? यहाँ, मोर यहाँ बाई हे। अच्छा, तोर यहाँ तोर बाई हे। लेकिन ना, हाँ। ये मोर ले छूट गे। काबर? वो पांड़े के हाथ लग गे। कइसे पांड़े? कइसे तोर हाथ लग गे कहिथे एला? एहू ल बता देथंव। हाँ। बीच बाजार म खड़े रहेंव। हाँ। ये सियनहा, हाँ, बेटा, बेटा कहि चिल्लात गइस। हाँ, हाँ। चिल्लात गइस न, त मैं कहेंव, मैं नो हंव गा, मैं नो हंव सियान। त नहीं, तहींच मोर बेटा, मैं जान गेंव तोर शरीर ल देख के, आँखी भले मोर कमजोर हे। हाँ, हाँ। मैं शरीर ल टमड़ के जान गेंव तहीं, अरे मैं नो हंव सियान। हाँ, हाँ। त मैं तोला लेग के रइहूं, मैं कहेंव नहीं जांव। अच्छा, त कथे, तैं ह नहीं जाबे, त मैं एकाध ठन गाड़ी मोटर म झपाक मर जांव। हाँ, हाँ। शोक के मारे अमराय ल चल देंव घर म। तैं ह बहुत धर्म के काम करे हस। काबर मरे सियान ह कहिके। हाँ, धर्म के काम करे हस। हाँ, अब अमराय ल गेंव दादा। हाँ, हाँ। तहाँ कटकिट के हाथ ल पकड़ लिस, ये नोनी मेर पानी देवइस। हाँ, हाँ। पानी देइस बिचारी ह, ओखर बाद कथे खाना बने खा ला। हाँ। मरत रहेंव 2 दिन के भूख। हाँ। मैं कहेंव का खा लूँ, भागहूँ। खा दादा, तहां ले भइगे फिर। खा भात ल तहां नींद ह पर गे। आलसी आ गे। आलसी आ गे। हाँ, हाँ। अउ नींद ह परिस तहां फेर फट ले कोन में ले आ गे। अच्छा। त बस, जेन स्थिति पंचायत म, ये बिचारी बिना मतलब के भड़ाभड़ मारे हे। हाँ, हाँ। ये नोनी गंगा जल सही निर्मल हे दादा। हाँ, हाँ। भगवान साक्षी अउ गवाही हे। हाँ, हाँ। वइसने इहू नोनी गंगा जल सही निर्मल हे। हाँ, हाँ। केवल मनसा दशा पाप म मार के मोर संग लगा हे दादा भाई। हाँ, हाँ। मोर गर म फांसी लग गे हे। इही नियाव बताए बर तोला मैं बलाए हंव। अबे नियाव एके ठन हे पांड़े। लबारी मार दिस मोर बाई नइ हे कहिके। हे नहीं? ये बिचारी ल वहाँ डड़वाहूँ कांदी हंस लेगहूँ कहि दिस। जतका गलती हे तेन एखर गलती हे। आय ना भाई। पूरा टोटल एखर गलती हे। महूं ल दिखत हे दादा हो। हे नहीं? सुने बाबू। हाँ सियान। जतका गलती हे तेन तोर, पर धन पाथर जानिए, पर तिरिया मात समान। हाँ। अइसने में हरि नाम मिले त तुलसीदास जबान। सही बात। है नहीं? जतका गलती हे तेन तोर गलती हे, चल माफी मांग। अउ त कइसे वो बेचारा चमगेदरी अलग टंगे रही? हाँ। अच्छा, सरपंच दादा। हाँ। ये तो समाज से माफी मांगही, गांव ला डांड़ भात देही। हाँ। वो बात ह सब बढ़िया हे। हाँ, हाँ। लेकिन ये दूनों झन नोनी मन ला लेगे लगही दादा। ओला बिल्कुल लेगही वो हा। हाँ, मोर घर में फांसी झन हो। ओला कोन लेगही बिचारी मन ला? एकर एक तो जोनी खराब हो गे। है नहीं? सरपंच दादा। हाँ। एक शर्त म लेगही, हाँ। का शर्त म? मोर माफी मंगवा ला। हाँ। चाहे इनला संग दे ला, धरा ला। तोला माफी मांगे लगही तोर गलती के, अउ उमन ला संग दे लगही, उखर जोनी खराब होय तिखर। जीवन उखर कोन देखही उखर जीवन ला? कस गा मन। बिचारी कुंवारी म त एकर संग प्यार मोहब्बत इश्क लड़ा ले। एकर कोन ह एला बिहा के लेगही? हैं? अउ ये ह तोर तो धरम पत्नी हरच जी। हाँ। जब राजा दशरथ के तीन पत्नी हो सके त तोर दू झन नहीं हो सके? अरे दू झन तीन झन होए वाले बात के बात नहीं करता पगली। मैं अभी राजा दशरथ ले का कम हूँ? तीन झन तो मोरे घर में मिला। हाँ, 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 हाँ। राख ले। ओ, पहली मोला अकेला थाम लेला। चल, ठीक हे। सरपंच यार, हाँ। मैं क्षमा चाहत हूँ आप ला। हाँ। बाबूजी, मैं क्षमा चाहत हूँ। अउ सरोज, अउ चंद्रिका। इखर हाथ लगा। पांड़े। दोगला, तोर हाथ ला नहीं लगाओ, हाथ ला मत, मत। आओ, नहीं हो। मैं इधर हाथ ला मार ही का कहा दे। अउ सुन। हाँ। एक ठन बात अउ हे। हाँ। मोर परिवार नहीं हे, कम हे। अच्छा। सुनत हस? हाँ। मैं तीजा पोरा बर, रक्षाबंधन बर ई नोनी मन में रहूं। भाई बहनी बन के। तीजा पोरा बर लेवा के ले गया हूँ। वाह भाई, वाह। राखी बंधवा ले इखरेच घर आहूँ। अच्छा। भाई दूज घर बर इखरेच घर आहूँ। हाँ जी। हैं? पांड़े, ए सरोज, चंद्रिका, पांड़े, आज एक ठन बात, ऐसे बात कह दे भाई, जेला तोर बात मोर दिल ले छू गे। भाई बहिनी के प्रेम संसार म अमर हे। अरे मन ला कोनो मेर मरय मत कहिके सकेल के लाय रहे। बहुत बढ़िया काम करे। आज इहो जीवन ला संवार दे, अउ मोरो जीवन ला संवार दे। आज मोर बाबूजी के मान मर्यादा ला तैं रख दे। सरपंच दादा, हाँ। धन्य हे आपके सियानी ला। हाँ। अउ मैं बस्ती वाले मन ला क्षमा मांगत हूँ। हाँ। अउ क्षमा मांग के अभी मोर से जेन भूल होए हे, अइसन भूल कोनो मत करिहा। काबर? कखरो बेटी ले छोड़िहा मत, अउ छोड़े, फेर आप ला अपराध ह अवश्य परही। ये संसार के नियम हे। ए, पांड़े, सरपंच दादा, हाँ। अई दे मैं तोर में क्षमा मांगत हंव, तैं तो मेर जा, एक ठन बात बतावत हंव मैं। हाँ, हाँ, ठीक। ए दे हमर काम बन गे दादा हो। हाँ, ठीक। अब तैं हर साल खड़ा होबे, हर साल तुहीच ले जितवाबो। अइसे ना, ले ठीक हे। पांड़े, आज तोर बहिनी मन ल तैं कह ले। हाँ। अउ देखते देखत मोरे नैना तरस गे। ए, पड़ियाई। हाँ, काई? तोर का नाम हे बहिनी? मोर नाम के हे? हाँ। अइसे तो मोर नाम संगीता हे। हाँ। लेकिन ना गाँव के मन ह पड़ियाइन के नाम से ज्यादा जानथे। संगीता। हाँ, काई? आज ये दोनों झन तोर एकर बहिनी हो गे। हाँ। त आज तैं मोर बहिनी हो गे। बिल्कुल। सही बात हे भैया। देखते देखत मोरे नैना तरस गे, कब आबे मोर दुआर, मोरी बहिनी आगे वो तीजा के तिहार। मोरे बहिनी आगे वो राखी के तिहार। मोरे नैना तरस गे। कब आबे मोर दुआर। मोरी बहिनी आगे वो राखी के तिहार। मोरी बहिनी आगे वो राखी। चंद्रिका सरोज तोर बहिनी होगे। हाँ। आज संगीता मोर बहिनी होगे। हाँ, हाँ। आज हम दुनों झन हा संबंधी हो। हाँ, अब समझे। हाँ यार। ए दे भाई बहिनी हो, हमर मन के नकल रहिस हे पांड़े वाले, जेन आपके सामने देखाय गइस। अउ ए दे हमर मन के घर गृहस्थी के बात, हमर सोहर के बात ए मेर चलही। बोले सरस्वती मैया की। प्रथम गणेश भगवान।